यानी तुम जो लाजामा करा के उस पहाड़ी तो थले लथे हो तो मुड़ के तकलीफ नहीं ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਦੁਬਾਰਾ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੋਈ ਜਿਹੜੇ ਕਾਪੇ ਲਾਉਂਦੇ ਨਾ ਜਾਮਾ ਕਰਦੇ ਨੇ ਉਹ ਕੱਪ ਜਿਹੜੇ ਮੈਨ ਲੱਗੇ ਨੇ ਉਹ ਸਾਰੇ ਮੇਰੇ ਕੋਲ महफूज ਨੇ ਮੈਂ ਕਿਧਰ ਆਪ ਦਫਨ ਕਰਾਂ ਦਰਿਆ ਚ ਤੋਂ ਰੋੜਾ ਸਾਰੀ ਸਾਵਰੀ ਬੰਦੇ ਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰ ਦਿੰਦੇ ਨੇ ਕਹਣਾ ਜਾਂ ਅਗਲੀ ਦਫਾ मैं ही कराना नवे काप इस्तेमाल होने। इनको एलर्जी का मसला था, रेशे का मसला था और बहुत ज्यादा ये तकलीफ में थे और पहले सेक्शन में ही बकौल इनके 80-90% ये बिल्कुल ठीक हो गए अल्हम्दुलिल्लाह।